थ्वयां न्ह्यःया भ्वय् बेसन्तर राजकुमारया तिरिमय्‌जु अर्थात् मद्दी रानी चाहिँ नि जंगलय् वनाः फलफुल सिसाबुसा खाः वनाच्वंबलय् जुजक ब्राह्मण वयाः चाहिँ नि बेसन्तरया चाहिँ नि काय् म्ह्याय्‌पिं फ्वनाः यंकूगु व दान कयाः यंकूगु। अनं लिपा चाहिँ नि बेसन्तरया चाहिँ नि कलाः मद्दी देवी ल्याहां वःबलय् आश्रमय् कुतिइ थः मस्त मखनाः थः मस्त गन वन, गुखि वन, छु जुल, गय् जुल धकाः उखें थुखें न्यंकनं माला स्वलं नं लुया मवयाः थः चाहिँ नि मिजं अर्थात् बेसन्तरयाके चाहिँ नि मस्त गन वन धकाः चाहिँ नि न्यंगु खँ तक म्हिगः बाखं क्वचाल। आः वयां लिपाया ब्व थौं चाहिँ नि झीसं न्यने, आः न्यनादिसँ, वयां क्वय्‌या चाहिँ नि ब्व। थथे धालं नं महासतं छुं हे धया बिमज्याः। मद्दी देवी हानं छकः फय्‌समानं ब्वाँय् वनाः दक्व वन चाःहिलाः ल्याहां वल। यदि मद्दी देवी चच्छि चाःहिला जूगु लँपु दाना स्वःसा 15गू योजन नं मयात जुइ। छसिंनिसें नसंचा ई जुयावल, चाकतय् जुल, द्यः तुयावल। मद्दी देवी हानं छकः महासतोयाथाय् वनाः विलाप यात। वसपोलं थथे प्रार्थना यात। भो स्वामी, छाय् थौं छलपोलं जितः नवाना बिमज्यानागु? मचात गनं हे मरु, छु जुल या? कृपया धया बिज्याहुँ, गथे जुल या कना बिज्याहुँ। झंगःपंक्षीतय्‌सं नं छुं मधाः। हरे, थौं जितः छु जूगु ल्या, गज्याःगु विपत्ति जूगु? थुगु प्रकारं कन्ना चायापुसे च्वंगु खँ कनाः ख्वखना सः पिकयाः विलाप यानाच्वंम्ह बिचरा मद्दी देवीया सासः पिहां मवल। सः नं सुनावन। काय् म्ह्याय्‌पिनि कारणय् चच्छि उखें थुखें ब्वाँय् जक जुयाच्वंगुलिं वसपोलया शरीर त्यानुसे च्वनाः क्लान्त जुयाः मानौं म्हासुगु केरमा क्वःदिल थें वसपोल थः स्वामी बेसन्तरया न्ह्यःने एकदम मूर्छा जुयाः भाराक्क दल। मिखा माखा भ्वय् कनाः म्ह छम्ह च्वापु थें ख्वाउँसे च्वनाः थिगिरिंक च्वन। थुगु प्रकारं थिगिरिंक च्वंम्ह मद्दी देवी खनाः बेसन्तरया मनय् थथे जुल। हाय हाय, मद्दी देवी मखुगु थासय् मन्त। यदि मद्दी देवी थःगु देशय् मदुगु जूसा थ्वयात निगू निगू राज्ययापिं जनतात वयाः अन्तिम सत्कार यात जुइ। आः थन वनान्तरय् मन्त, थ्वयात जिं छु निं यायेगु? जि जुलसां याकःचा। थज्याःथज्याःगु बिचार लुयाः बेसन्तरया बडो शोक जुल। अले वसपोलं स्मृति तयाः मनयात धैर्य यानाः न्हापां छकः स्वनि स्वये माल धकाः फ्यतुनाच्वंगु थासं दना वनाः मद्दी देवीया नुगलय् ल्हाः तयाः स्वत। ल्हाः तयाः स्वःबलय् देवीया नुगः क्वाःनिगु सीकाः कमण्डलय् लः हयाः न्हय्‌लाःनिसें मद्दी देवीया म्हय् ल्हाः मतःम्ह बेसन्तरं थौं बडो गम्भीरगु दुःखया कारणय् थःगु तपस्वी भावना लुमंके मफयाः मिखाय् जाय्‌क ख्वबि तयाः काचाकाचां कयाः तीजक मद्दीया छ्यं ल्ह्वनाः थःगु मुलय् तल। लः भति भति हाः हाः यानाः प्रेमपूर्वक ल्हातं मद्दीया नायुगु ख्वालय् पित्तु पियाः छातिइ उसि उसि यानाः च्वना बिज्यात। पलख लिपा मद्दी देवीया होश दयावल। मद्दी देवी वाथु इतिं दनाः थःगु लज्जायात थासय् तयाः बेसन्तरया तुतिपालि भाग्यनाः भो नाथ, छलपोलया लालपिं व जि पुत्र पुत्रीपिं गन वन धकाः न्यन। बेसन्तरं भो देवी, छम्ह बर्मूयाथाय् जिं च्यः च्वनेया लागि दान बिया छ्वया धकाः धया बिज्यात। बेसन्तरया खँ न्यनाः मद्दीयात न्हिल्ला ख्वय्‌ला जुल। भो स्वामी, छाय् छलपोलं जितः चच्छि यंकं मचाखाचाया लागि उखें थुखें जुयाः ख्वया ख्वया विलाप याना जूगु खनं नं थथे उजं दय्‌का बिमज्यानागु धकाः धाल। महासत्वं मद्दी देवीयात थथे उजं दय्‌का बिज्यात। प्रिय मद्दी, जिगु बिचारय् छन्त सुरुनिसें छाय् कष्ट बी धइथें जुल, अकिं छन्त छुं मदयेगु। छ वनय् वनाच्वंबलय् थन झीथाय् छम्ह गरिबम्ह तथा बुराम्ह बर्मू छम्ह वयाः झी मचात निम्ह दान फ्वन। जिं इमित व बर्मूया ल्हातय् दान बियाः बर्मूयात छ मवतले आश्रमय् निं च्वँ धकाः नं धया, किन्तु बर्मू मानय् मजू। मद्दी, छं छुं धन्दा काये मते, मनय् धैर्य ति, जिगु ख्वाः स्व। मचात लुमंकाः आपाः ख्वये मते। यदि झीपिं म्हं फयाच्वन धाःसा झीत हानं मचात दइ। सत्य पुरुष महापुरुषपिन्सं थःथाय् छेँय् च्वंगु सविज्ञानक वा अविज्ञानक पदार्थ दान बियाः नुगः स्याकी मखु। थुलि जा छु, महापुरुष धइपिन्सं उत्तमगु निर्वाणया प्रार्थना यानाः थःगु नुगः तछ्यानाः दान बी मातले नं दान बीगुलिइ लिछिली मखु। उकिं छं थुकी छुं अपसोच याये मते, बरु थ्व जिगु श्रेष्ठगु दानचर्यायात अनुमोदन या। महासत्वया प्रेमपूर्णगु, दयां भरिपूर्णगु खँ न्यनाः मद्दी देवीं थथे धाल, भो स्वामी, गुगु छलपोलं अमूल्यपिं काय् म्ह्याय्‌पिं दान बिया बिज्यात, व सर्वोत्तमगु दानयात जिं अनुमोदन याना। छलपोल प्रसन्न जुया बिज्याहुँ, भ्याः भतिचा नं शोक वा पश्चाताप चाया बिज्याये मते। अझ छलपोलया इच्छा पूर्ण जुइक थ्व सिबय् नं अप्वः दान बिया बिज्याहुँ। याचकतय् मन ल्वदंके फुम्ह जुया बिज्याहुँ। महासत्वं, प्रिय मद्दी, यदि जिं काय् म्ह्याय्‌पिं दान बियाः चित्त प्रसन्न मयाःगु जूसा थज्याः थज्याःगु आश्चर्य गनं जुइ, गनं थ्व पृथ्वी कम्प जुइ धयाः पृथ्वी कम्प जूगु, बिजुली चम्के जूगु इत्यादि खँ कना बिज्यात। महासत्वया खँ न्यनाः मद्दी देवी अतिकं प्रसन्न जुल। दान अनुमोदन यासें धन्य धन्य छलपोलया दान, धन्य छलपोलया याचकतय् उपरय् महा अति करुणा, साधु साधु धकाः धाल। हानं, भो स्वामी, छलपोलया दानयात मनुष्य लोकंनिसें ब्रह्मलोकय् च्वंपिं सत्त्व प्राणी सकस्यां अनुमोदन याःगु दु धयाः अनेक प्रकारं पुत्र पुत्री दानया वर्णन यानाः मद्दी देवी अनसं महासत्त्वया न्ह्यःने फ्यतुना बिज्यात। पत्नी दान। थुकथं मद्दी व बेसन्तर निम्हं सुख दुःखया खँ ल्हानाच्वंबलय् शक्रदेवं थथे मतिइ लुइकल। बेसन्तर जुजुं म्हिगः थः काय् म्ह्याय्‌पिं दान बिल। हानं सुं नीच कुलयापिं हीन पुरुषपिं वयाः वसपोलया रानी मद्दी देवी फ्वं वल धाःसा बेसन्तरं बिचरा पतिव्रता मद्दी देवीयात नं बियाछ्वइ। थथे जुल धायेवं बेसन्तर अनाथ जुइ, याकःचा नं जुइ। अकिं जि वनाः मद्दी देवी दान कयाः हानं बेसन्तरयात तुं जिम्मा बियाः मेपिं सुयातं नं बी मजुइका वयेमाल। थुलि मनय् लुइकाः शक्रदेव बर्मूया भेष कयाः द्यः तुइसे च्वनेवं हे आश्रमय् थ्यंकः वनाः बेसन्तरया न्ह्यःने च्वनाः थथे कुशल वार्ता यात। भो दानी बेसन्तर, छलपोलयात कुशलपूर्वक फलफूल प्राप्त जू मखु ला? वनय् च्वंपिं प्राणीतय्सं छुं विघ्न बाधा ला मब्यू मखु ला? छलपोलपिं सकसितं म्हं फु मखु ला? महासत्वं थथे धया बिज्यात, भो ब्राह्मण, जिमित सञ्च हे दु, फलफूल इत्यादि नं सुलभ हे दु। न्हय्‌लय् न्हय्‌लय् मछि थ्व जंगलय् च्वनाया छलपोल थें ज्याःपिं ब्राह्मणत खनागु थ्व नाप निक्वः जुल। बिज्याहुँ, फ्यतुना बिज्याहुँ। पर्वतं हयातयागु ख्वाउँसे च्वंगु निर्मल लः दु, ल्हाःतुति व ख्वाः सिला बिज्याहुँ, थ्व फलफूल इत्यादि भपा बिज्याहुँ। थुकथं बर्मू नाप कुशल खँ ल्हानाः वइत स्वागत यानाः महासत्वं छःपिं छु कारणं थपाय् च्वं कष्ट यानाः थन बिज्यानागु धकाः न्यनाः थथे धया बिज्यात, भो ब्राह्मण, छलपोल थज्याःगु भेष कयाः चलाइ छ्यंगुति पुनाः कष्ट यानाः छाय् थन बिज्यानागु? छु कारणं बिज्यानागु? कृपया कना बिज्याहुँ। भेषधारी शक्रं धाल, भो बेसन्तर, जि साप बुरा जुल। अकिं छलपोलया रानी मद्दी देवी छम्ह फ्वनाः यंके धकाः थन वइगु। गथे लः बुयावइगु बुंगाःचाय् गुबलें हे लः सुइ मखु, अथे हे भालपाः जि छलपोलया रानी मद्दी देवी फ्वने धकाः वया। थथे धाःगु न्यनाः बोधिसत्वं म्हिगः तिनि जिं बर्मू छम्हय्‌सित काय् म्ह्याय्‌पिं दान बियाछ्वया, थौं हानं जिम्ह मिसा फ्वं वल। याकःचा जुइक गथे यानाः मद्दी देवी बियाछ्वये धकाः मधासे, छप्ति हे मन अनकन हे मजुसे, ल्हाः फयाच्वंम्हय्‌सित द्वःछिंगु म्हिचा तयाबी थें छुकिसं मन पिये मफुंकुसे भतिचा हे गथे याये छु याये मधासे पर्वत छगुलिं ठ्वक्क साधुकार बीकाः थथे धया बिज्यात, भो ब्राह्मण, जिं छन्त मद्दी देवी दान बीगु जुल। जिके दुगु वस्तु जिं सुचुका तये मखु। दान जक काः वःपिं दुसा जि थःगु नुगःसि नापं लिकयाबी, जि साप दान बी न्ह्याः। थुलि धयाः याकनं याकनं कमण्डलय् लः तया हयाः मद्दी देवीया ल्हाः ज्वनाः बर्मूया ल्हातय् लःधाः हाय्‌काः दान बिल। थुगु बखतय् च्वय् कना थें अनेक प्रकारं भूकम्प जुल, विविधाकारं सः पिहां वल। थथे दान ब्यूबलय् न बेसन्तरया ख्वाः खिउँसे च्वं, न मद्दी देवीया ख्वाः खिउँसे च्वं। महासत्वं थ्व जिं थःम्ह प्राण समानम्ह मिसा दान बियाच्वनागु मयः याये मखु। थ्व सिबय् अतिकं यःगु सर्वज्ञ ज्ञानया आशा व प्रार्थना यानाः जिं थ्व थःत यःम्ह कलाः काय् म्ह्याय्‌पिं दान बियागु धकाः धया बिज्यात। दान बी धुंकाः बेसन्तरं मद्दी देवीके गथे खः ले मद्दी, मनय् दुःख जू ला कि छु धकाः न्यना बिज्यासेंलि मद्दी देवीं भो स्वामी, छुं हे शंका कयाः जिगु ख्वाः स्वया बिज्याये माःगु मदु धकाः सिंहनाद यानाः थथे धाल, भो स्वामी, जि छलपोलया भार्या खः, जि छलपोलया दासी खः। दासी धइपिन्त मालिकपिन्सं न्ह्यागुं याये थ्याः। यदि छलपोलया जितः मिया छ्वये मं दुसा मिया छ्वया बिज्याहुँ। यदि जिगु ला माःसा ला ध्यना कया बिज्याहुँ। गथे छःपिन्त इच्छा दु अथे हे याना बिज्याहुँ। यदि सुयातं बिया छ्वये मं दुसा बिया हे छ्वया बिज्याहुँ। थुके जितः छुं हे शोक, दुःख, कष्ट मदु। थुके छःपिं निश्चिन्त जुया बिज्याहुँ। शक्रदेवं इमि शुद्धगु बिचार खनाः प्रसन्न जुयाः इमित अनेक प्रकारं स्तुति व प्रशंसा यात। हानं इमिसं यानाच्वंगु महान दान चर्यायात अनुमोदन नं यात। अले इन्द्रं आः थन विलम्ब यानाच्वनाया छुं ज्या मन्त। थ्व मद्दी देवी सुयातं बिया छ्वये मजीक थनसं त्वःताः जि याकनं वंसां जिल धकाः मतिइ तयाः थथे धाल, भो बेसन्तर, थ्व मद्दी देवीयात जिं छःपिन्त तुं बी। छःपिन्त जक थ्व मद्दी देवी ल्वः। गथे लः व शंख छगू हे वर्ण, अथे हे छलपोलपिनि रूप, वर्ण नं चित्त नं छगू हे। अतएव थ्व मद्दी देवी छःपिन्त हे जुल। जेतुत्तर नगरय् दान बिल धकाः पितिना हलं नं छलपोलपिन्सं थन नं बीगु मतिइ तसे थः काय् म्ह्याय्‌पिन्त समेत दान बियाः धर्मचर्या पालन याना बिज्यात। थ्व बडो उत्तमगु ज्या खः। थथे हानं हानं दान पुण्य याना बिज्याहुँ, दान बीगुलिइ अघाय् चाया बिज्याये मते। थुलि धयाः बेसन्तरपिन्त वरदान बीगु मनय् तयाः शक्रदेवं थथे धाल, भो बेसन्तर, जि शक्रदेव इन्द्र खः, छःपिन्त च्यागू वरदान बी, फ्वना बिज्याहुँ। थुलि धयाः दिव्य रूप प्रकाश यानाः शक्रदेव आकाशय् थाहां वन। अले बोधिसत्वं निम्न प्रकारं वरदान फ्वन। भो शक्रदेव, यदि जितः वरदान बीगु खःसा दकलय् न्हापां जि दरबारय् थ्यनीबलय् जिमि अबुजुं जितः अनुमोदन यायेमा। न्ह्याथिं जाःगु हानि याःम्ह दोषीयात नं जिं बन्धनं त्वःता छ्वये फयेमा। बुराबुरी ल्यासे ल्याय्म्ह सकल सत्त्वपिं जिगु आधार कयाः जीविका यायेमाः। परदार अर्थात् कर्पिनि कलाः सेवन मयाइम्ह जुयाः व मिसातय् बसय् मच्वनीम्ह जुइमाः। जि काय् म्ह्याय्पिं सुखपूर्वक वनेमाः। सुथ जुइबलय् इमित दिव्य भोजन प्राप्त जुइमाः। न्ह्याक्व ब्यूसां जिगु धन क्षीण मजुसे बी धुंकाः पश्चाताप मयाइम्ह जुयाः बीगुलिं प्रसन्न जुइम्ह जुइमाः। थ्व जीवनं च्युत जुयाः स्वर्गलोकय् वनाः अनं च्युत जुइगु जन्म बाहेक मेगु जन्म काये म्वालेमाः। देवेन्द्रं बेसन्तरया प्रार्थना न्यनाः ताःकाल मदय्वं हे छःपिनि अबुजुं छःपिन्त काः वइतिनि। छःपिन्त तुयुगु छत्रं कुइकाः जेतुतर नगरय् यंकीतिनि। छःपिनि मनोरथ ब्याक्क पूर्ण जुइतिनि, छुं धन्दा कयाः बिज्याये मते धकाः धाल। थुगु प्रकारं महासत्वयात धैर्य बियाः इन्द्रदेव थःगु भवनय् तुं लिहां वन। थौंयागु ब्व थनसं क्वचाल।